الحمد لله हम नहीं हा है भाई। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम अर्रहमानिर रहीम मालिकी यौमिद्दीन मालिकी यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इय्याका नअबुदु व इय्याका हमजा है इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन كنستعين اهدنا الصراط المستقيم اهدنا الصراط المستقيم ماني اهدنا الصراط المستقيم